Bismillahirrahmanirrahim. Exercises Unit 9 जो असां कंदासीं 9.1. Write these sentences with got. ही जेके जुमला आहिनि इन में got विझणी आहे सिर्फ़. The meaning is the same माना साॻी रहंदी. They have two children या they have got two children. हर माना कंदो हिकिड़ो ई सम्झो. Number 2, she doesn't have a key. She hasn't got a key. हुन वटि चाबी कान्हे का. He has a new job. He's got a new job. हिनखे नई नौकरी आहे. Number 4, do you have an umbrella? Have you got an umbrella? छा तव्हां वटि छटी आहे? Number 5, we have a lot of work to do. असांखे करण लाइ तमामु घणो कमु पियो आहे. We have got a lot of work to do. Number 6, I don't have your phone number. या I haven't got your phone number. मूंखे तव्हांजो नंबर कोन्हे, मूं वटि तव्हांजो नंबर कोन्हे. Number 7, does your father have a car? छा तव्हांजे वाल साहब वटि कार आहे? Has your father got a car? Number 8, how much money do we have or how much money have we got? माना असां वटि केतिरा पैसा पिया आहिनि, असां वटि केतिरा पैसा आहिनि मतलब. 9.2, write these sentences with do, does, don't, doesn't. The meaning is same. हाणे तव्हांखे do, does, don't, doesn't सां ई जुमला लिखणा आहिनि पर माना इन्हनि ॿिन्ही जी साॻी हूंदी. ठीकु आहे. हाणे ॾिसो, have you got any money? Do you have any money? छा तव्हां वटि के पैसा वग़ैरह आहिनि? ॾोकड़ अथव? पैसा अथव तव्हां वटि? Number 2, I haven't got many clothes. मूं वटि एतिरा कपिड़ा कोन्हनि. I don't have many clothes. Number 3, has Tom got a brother? या does Tom have a brother? छा Tom खे भाउ आहे? Tom जो को भाउ आहे? Number 4, how many children have they got? How many children do they have? उन्हनि खे केतिरी औलाद आहे? उन्हनि जो केतिरो औलाद आहे? Number 5, have you got any questions? Do you have any questions? तो के सवाल आहिनि करण जे लाइ? Number 6, Sam hasn't got a job. Sam doesn't have a job. Sam के नौकरी काने का. Sam के रोजगार कोने को. छोकरो जो नालो Sam. 9.3, read the questions. ही सवाल पढ़ो and answers वरी जवाब पढ़ो. Then write sentence about Mark. और Mark जे बारे में ये जुमला लिखंदो. Have you got a car? ही हिन खां Mark खां सवाल तो करे पुछेस तो कार तो वटाए. हिन Mark जेको आहे जवाब ॾिनो नो, मूं वटि माना कार कोने का. त हाणे असां हिन बारे में चयोसीं he hasn't got a car. हिन वटि कार कान्हे का. ठीकु आहे. जेकॾहिं असां ईअं चऊं he doesn't have a car तॾहिं बि सही. Number 2, have you got a bike? तो वटि बाइक आहे. ठीकु आहे. हुन चयोसि yes, हा बिल्कुलु आहे. माना he has got a bike. हिन वटि बाइक आहे. ठीकु आहे. या he has a bike बि चई सघिजे थो. Number 3, have you got a dog? तो वटि कुतो आहे. हुन चयो no, मूं वटि कोन्हे. माना he hasn't got a dog या he doesn't have a dog. हिन वटि कुतो कोन्हे को. Number 4, have you got a mobile phone? छा तो वटि मोबाइल फोन आहे? हुन चयो yes, बिल्कुलु आहे. माना he has got a mobile phone या he has a mobile phone. हिन वटि मोबाइल फोन आहे. Number 5, have you got a watch? छा तोखे वॉच आहे, घड़ी आहे? हुन चयो no, माना न. यानी he hasn't got a watch या he doesn't have a watch. हिन वटि वॉच कोन्हे का. Number 6, have you got any brothers or sisters? के तोखे भेणियूं भाउर आहिनि? हुन चयो yes, 2 brothers and a sister. माना 2 भाउ ऐं 1 भेण. ठीकु आहे. माना he has got 2 brothers and a sister. He has बि चई सघिजे थो. What about you? तव्हां पंहिंजे बारे में ॿुधायो. जेके माना मां आहियां या तव्हां. Write sentences with I've got or I haven't got. हाणे इहे जवाब तव्हां लिखंदो, जुमला लिखंदो पर I have got जेकॾहिं हूंदी आहे तव्हां वटि, या जेकॾहिं न हूंदी त I haven't got चवंदो. A dog, मूं वटि कुतो कोन्हे त I don't have a dog. या I don't have a dog बि चई सघां थो मां, पर हिते जेको आहे न पाबंदी लॻाई आहे त तव्हां haven't got सिर्फ़ु लॻायो. A bike, ठीकु आहे न. I haven't got a bike. हिन मुताबिक़ चयो मूं वटि बाइक कान्हे का. Brothers or sisters, I've got 5 brothers and 4 sisters. ठीकु आहे. तव्हांखे जेका हूंदी तव्हां वटि तव्हां लॻाए सघो था हिन में. जेकॾहिं न हूंदा तव्हां चवंदो I haven't got any brothers and sisters. 9.4, complete the sentences. Use have, has, don't have and doesn't have. तव्हां इहे जो इन सां जुमला ठाहींदासीं. Number 1, Sarah doesn't have a car. She goes everywhere by bike. सारा वटि कार कान्हे का, जाॾे काॾे बाइक ते वेंदी आहे. Doesn't have बि चई सघूं था ऐं hasn't got बि चई सघूं था. Number 2, they like animals. उन्हनि खे जानवर पसंदि आहिनि. They have 3 dogs and 2 cats. उन्हनि वटि 3 कुता ऐं 2 ॿिलियूं आहिनि. हिते ईअं बि चई सघिजे पियो they've got बि चई सघिजे पियो. They've got 3 dogs and 2 cats. Number 3, Charles isn't happy. Charles ख़ुशि न आहे. He has got या he has a lot of problems. ओ ही इस्तेमाल करे सघिजे थो. He's got a lot of problems. वीचारे जे लाइ वीचारे खे ॾाढा मसइला आहिनि, तमामु घणा मसइला अथसि. माना ग़मगीन आहे, ख़ुशि न आहे, सफ़ा परेशान आहे. Number 4, they are always busy. उहे सदाईं हमेशा बिज़ी हूंदा आहिनि. They don't have much free time. उन्हनि खे एतिरो फ्री टाइम हूंदो ई न आहे. वांदकाई उन्हनि खे हूंदी न आहे बिल्कुलु बि. Number 5, what's wrong? माना छा मसइलो आहे, छा ॻाल्हि आहे? हुन चयो I've got
उहे थींदो I have something in my eye या I've got something in my eye. अखि में अलाए छा पहुची वियो आहे माना हीअं बिठो पियो करे हुन चयो छा मसइलो आहे हुन चयो अखि में अलाए छा पहुची वियो आहे सम्झ न अखि में अलाए छा आहे. नंबर 6 where's my pen मुंहिंजी पेन किथे आहे हुन चयोसि I don't know I haven't got it. ओए I don't have it या I haven't पर इस्तेमालु थींदो I don't have it मूं वटि कान्हे का हुन छा चयोसि पेन किथे आहे मुंहिंजी हुन चयोसि मूंखे का ख़बर ई कोन्हे मूं वटि त कोन्हे पेन. नंबर 7 Amy wants to go to the concert. Amy राग ते वञण थी चाहे राग रंग जी महफ़िल थींदी आहे उन वञण थी चाहे but she doesn't have a ticket माण्हू वटि टिकट आहे कान. 9.5 complete the sentences जुमला मुकम्मल कयो use have has got or haven't or hasn't got with 6 legs a key a headache a lot of friends a job and much time. Number 1 I am not feeling very well मुंहिंजी तबियत बिल्कुल भी सही न आहे सफ़ा सही महसूस कोन थो कयां पियो I've got a headache मथे में ॾाढो सूर आहे ईअं ॻाल्हाईंदा असां. नंबर 2 everybody likes Tom हर को टॉम खे पसंद करे थो पसंद कंदो आहे. He's got a lot of friends हिन जा तमाम घणा दोस्त आहिनि छो जो जेकॾहिं हर को पसंद थो करे त माना हुन जा घणा दोस्त अथसि ॾाढा दोस्त अथसि. नंबर 3 she can't open the door हिन खां दर नथो खुले she hasn't got a key हिन वटि चाबी कान्हे. हाणे जेकॾहिं हिन जी लफ़्ज़ी माना कढूं त छा थी पवंदी हूअ दरवाज़ो नथी खोले सघे हुनखे चाबी कोन्हे नथी खोले सघे उहो चाबी कोन्हे इहो घटि ॻाल्हाईंदो हुन खां दर नथो खुले ऐं चाबी कोन्हे नथो खुलेसि माना खोले नथी चाबी हुजेसि त खुले न. नंबर 4 quick we haven't got much time जल्दी कर असां वटि टाइम आहे ई कोन. नंबर 5 an insect has 6 legs या has got 6 legs जीत हूंदो आहे जीत उनखे 6 टंगूं थींदियूं आहिनि 6 पेर थींदा आहिनि. नंबर 6 आख़िरी जुमिलो आहे I am unemployed मां बेरोज़गार आहियां I haven't got a job मूंखे नौकरी कान्हे का मूं वारो जुमिलो अथव बिना नौकरी जो थो पढ़ायां